शीतल मंद सुगंध हवा चलत हे, विभांडक मुनि बइठे तपस्या में, त गियान जग गे ददा, शरीर के सुध नइ हे। हमन एक दिन उपास रहथन त कई ठन व्यवस्था करवाथन, काली उपास रहे ना त आज कहीं केरा लानबे गा, हम काली उपास रहबो कथे। त उपास त केरा से का मतलब हे तोला? दूध ले चाय वाय मत बनाहू, हम पीबो कथे, त शरीर ल बोजत हे, दुख ही काला उपास हे। हमर छत्तीसगढ़ी में कहावत, काबर लागत रे? उपास धासे तेकर सन, त उपास तो समझ आथे, ए धास काय हे कथे? वो तो धासे हे शरीर, सेव केरा। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी सब भोजन पकाए हन, अउ भगवान के समीप में हन, उप मतलब समीप। अउ कथा चलत हे त हृदय में भगवान के वास हे, त उपास के पुण्य सब ल प्राप्त होय। ये जगह में प्रेम से बोल दुर्गा मैया की। लांघन ल उपास नहीं कहा। कइसे? त हवा अभी नवरात्रि अवइया हे, कई झन कहत रथे, दुर्गा पक्ष हम कही, भाई मैं हर साल नवरात्रि रथों, हाँ, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बाटल चघाबे दुखई। तोर उपास रहे का मतलब हे? अउ दुर्गा देवी बदनाम करी आई। 9-9 दिन ले माता जी के सेवा करिस हे, वहू नहीं देखत हे, वो देखत हे, वो नहीं कहत हे, तो मोर सेती लांघन मर जा कहे। कइसे? सबके गोद में बालक हे, अइनी तहू मन महतारी जाओ, त लइका हा बिना खाए सूत जाथे, तुमन खाथो? कोन हे हव कथे? तू ही चला दरिद्री छपा हे। लइका बिना खाए सूतही तो महतारी खाही गा? कइसे? अब वो भोरहा म हव कहि पारिस वो, वो नहीं समझे रहिस बिचारी। हे नी? ता लइका बिना खाए सूत जाही ता माता मन खाथो का? नी खाए, हे नी? वो 17 घांव गोठियाही, हमर लइका बिना खाए सूत गे बहिनी, अउ दे दार भात ला हम राखे रबो, हमर लइका उठही त आधा रात के खवाबो। जब तक वो लइका नी खाही, तब तक माता के हृदय शांति नी होय। ममतामयी माता हे ना, कइसे? अउ कई झन मन भैंस मया खोजथे। सूत गे का या लइका, कथे, "लान, दोकहा सुतन दे, हमन बोजबोन," कही। हे नी? हव, भैंस उसने करथे, उद्दे पर्रू जमने रही नी। हव, अच्छा चारा मिलही, 3 दिन ले नी आय। पर्रू मारे सरे देखे दे। त ममतामयी माता बनव भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की। त जगत के माता हे दुर्गा जी, अउ ओकर कर हमन लांघा रबो त ओकर आत्मा शांति होही। ए दे टूरा मन ला कइसे करबो एला? एमन ले दे। एमन मारी पीटा होत। तुमन उठो तो। जा बाबू, वहां डहर जा, पाछू डहर जा। उठ, उठ, उठ। वो देख ना। काकर लइका ए मन ह कथों मैं। अउ लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी ए मन ह। का भगवान हे? मोला समझ नहीं आत दादा। इधर यहू करहू ना तो उठाए जाही, हैं? हाँ। एको झन ल फट पीट देव तो फेर उठाबो। तुमन उठू तब, नहीं त हमन उठ जाबो, नहीं गा? ओ तो सरपंच ह दे डारे हे, अउ का? हरि ओम मन ह, हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हल्ला मत करो बेटा हो, शांति बनाओ। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताजा, हाथ ऊपर। कान्हा my dear Mastana. टांगो डिस्को हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, बाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, बाई गौर दीवानों का दीवाना। ओ बाई गौर दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों देखिस वहाँ खोजे लगे साधु कते करा तपस्या में बइठे। वो तो ध्यान जग गे दादा, उही डहर ले आय फेर नइ देखे ओला। वो तो भिभोरा बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। इंद्रदेव कहे लगे, महाराज, अरे जंगल में कोई तपस्वी नहीं है? कथे उही जंगल से प्रकाश आथे बा। उही जंगल में बइठे, वो तो दिखबे नइ करत हे महाराज। ये दे, कइसे? संत ल संत समझ सकथे, दूसरा नइ समझ सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भाई, जेकर में वो पावर नइ हे, ते वो दूसरा के महत्व समझ जाही वो। जेकर लाइक आदमी तीन तीन समझथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जागी रही भावना जैसी, और प्रभु मूरति देखी तिन तैसी। जेकर भावना जइसे रथे, सामने वाला उसने जो आंकड़ा लगाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जब भगवान कर घलो जाही नी, तो ओकर भावना जइसे रहे, तइसने चल मांगही वो। हव, एक झन उसने राउत छोकरा रिहिस गा, राउत छोकरा। अब बिहान शंकर जी के मंदिर, अब पहिली कहाँ मंदिर वाला तरिया पार में शिवलिंग ल बइठार दे, अउ घरा पानी गिरत हे तभो बने, घाम करत हे तभो बने। शंकर जी बइठे हे अउ रोज बाबा वहाँ पूजा करे। शंकर जी मंदिर में बिहनिया ब्रह्म मुहूर्त में बेल पान, ठोमा ठोमा चाउर अर्पण करे अउ पूजा पाठ करके आती होय, ओतकी जुवार राउत छोकरा के गरवा ढिलती होय। अब गरवा ढिले हो, अब जाए त ये राउत ला का मतलब हे? अरे, ये दार जउन ला फोकट के जउन ला ठोमा ठोमा ले पथरा म चढ़ा, लोग लइका खातिन ते कहिके, ओ शिवलिंग ला ठर्रास ले दे देगा लौठी में। अब ठर्रास ले दे तो चाउर गिर जा, तरी दा। एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, महीना बीत गे, आखिरी शिवरात्रि दिन आ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त शिवरात्रि दिन नंगत अकन चाउर चढ़े रहे, अउ पूजा करइया मन गिन होय। ओतकी जुवार राउत फेर गरवा ढिली, हाँ, हाँ, कन चाउर जगे, ए बाबा पगला गे। ये दार चाउर ल लइका मन खातिन ते पथरा म चढ़ाथे कहिके दू तीन टेम्पा दे दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब दू तीन टेम्पा दिस नी, शंकर जी प्रकट हो गे दादा। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। एक काम कर बाबू, एदे मन ल बने खोल, दाएं दाएं रथे त मोला बने ला। मोर मंडली अलग मंडली, वो सेटिंग करबे नहीं त नहीं बने मोर। ते खोल दे, वो यूट्यूब बिगड़े कहीं हो, वो हमार घाटा होही। ओला देखबे त हमार गड़बड़ हो जाथे ना, है नहीं? ये मन बने खोल अन्नाटा। हाँ, भले हमरे प्रोग्राम के अउ ले लेबे ऊपरा पैसा। बने कथा में। मोला कमजोर, हाँ, मजा नहीं आया। दनादन रथे तब, ओकरे बाद तो हमन आए दादा, वो असल मार पैसा दी हमार। फोकट में आए ता, सब दान करे, तब हमर इच्छा से हमन नहीं बोले नहीं। हाँ, पेट भरा नहीं बोलो तो मोला बोले जैसा नहीं लागे, मैं बता दे। हाँ, मैं काम निपटाए वाला हूँ, काम नहीं चले मोर का। ओ टोटा पिराय पेटी टूटे, ढोलक फूटे, मोर उसने बूता है। रटारट बोलबे तब ऐसे करे रह जागी। कइसे? 12 महीना हमर बुकिंग रथे, तेकर कारण हे, ई कारण। हाँ, वो सुस्त हे, तेला हमर जगह बर आए दादा। हमी मन सुस्त होबो त काला। कइसे? हाँ, ये ला बने दनादन खोल दादा, हैं? भले बक्सल घुचाबे, तू धरा घुचा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंदर यहाँ तक बने रहे, ना रहे। इधर ही मैं ओकरे से वही बोले वहाँ। हाँ। Hello, hello. चल देख तुम्हार रटारट नहीं होई नहीं तो फिर आनंद नहीं आए। आओ, सुस्त हो, ये मन सुस्त हो जाओ। अंदर जाए महाराज रटारट जो आए, इधर गड़बड़ हो जाथे मन किसी का। कान भरना चाहिए तब बने लागथे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाजा बजनी, हलवा जलवा नहीं होय। भाई मंच में बैठ गए, हाँ, वो बाजा फूटे तो पेटी टूटे, वो पसीना छूटी तब ठीक लाग। यही हमार गोती, हमला कहाँ रोजगार करके कौन ले नहीं दादा। अब भगवान के कथा बोले बर हमन सीखे हैं। अब यहाँ पसीना नहीं उगरी तो बीमार हो जाबे गा। चुप्पे चुप्पे रहे ता, आई नहीं? हाँ, बने दनादन रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।